धनी लोग धन हो उधार देवेनी कि बिगड़ल आदत सुधार देवेनी जिला के रंगदार के धनी लोग धन हो उधार देवेनी अब बिगड़ल आदत सुधार देवेनी जिला के रंगदार के ऐसे तनी मिजाज में आके कि जिला के रंगदार के आना पहाड़ियार के जिला के रंगदार के आना पहाड़ियार के गाई छोटू भाई बारो मन के का राजा का मिजाज करे बारो मन के राजा का मिजाज करे सबसे जवाब रंगबाज करे लो सबसे जवाब पाया के रंगदारी करे लो देखो चिल्ला क्या हो कैसे चिल्ला बताइए तब धनी लोग धन हो उधार देवेनी कि बिगड़ल आदत सुधार देवेनी जिला के रंगदार के यहाँ आज कितना लोग के जिला के लोग आई सब लोग होने जिला जिला सब मिला के सब कोई हमारे बड़ भाई भाई जी के जिला के रंगदार के धारा पहतियार जिला के रंगदार के धारा पहतियार के तू लगा दे डबल पीटी हिले आया राती तू लगा कमरिया करे ना लॉलीपॉप लागेलू कमरिया करे ना लॉलीपॉप लागेलू जिला के रंगदार के भला पहतियार के जिला के रंगदार के भला पहतियार के यो और क्या उसके बाद लाइन बा हेलो कि कहबू तभी दे खादी रंगदारी अच्छा अब पवन प्रियांशु के इशारा को शिकारी कि कहबू तभी दे खादी रंगदारी अब पवन प्रियांशु के बाई है रंगदारी कहबू तभी दे खादी रंगदारी पवन प्रियांशु के रंगदारी ढेर लोग के बिगड़ सुधार देवेनी छोटू शिकारी के बिगाड़ देवेनी चापी के नापी बुखार देवेनी अरे चापी के नापी बुखार देवेनी और का जिला के रंगदार के